जय जोहार संगवारी हो, आप सबो झन के हमर यूट्यूब चैनल में फिर से स्वागत हवय। आज मैं, हमर चोरहा संगवारी अउ हमर घर वाला मन ह एक ठन गुपचुप वाला चैलेंज वीडियो बनावत हन। ऐसे वाला नहीं है कि कोन सबला ज्यादा गुपचुप खाही अउ पैसा जीतही वाला। आज चैलेंज थोड़ा से हट के हवय, कोन खाही कटकट ला भराए वाला मिर्चा वाला गुपचुप। अरे बाप रे! त इही ला जाने बर आप मन ए वीडियो ला पूरा देखो, अउ आखिर म खतरनाक मजा आही आप मन ला मैं देखात हूँ, काबर कि आखिरी वाला गुपचुप म हमन ह अलकरहज भर भर के मिर्चा भरबो, अउ ओ वाला गुपचुप ह काकर किस्मत में हे, तेला जाने बर आप मन ह ये वीडियो ला पूरा देखो। त चलो वीडियो ला शुरू करथन। त आज के चैलेंज वीडियो ह कुछ ऐसे हवय संगवारी हो कि आप मन ह ये लाइन से गुपचुप देख सकत हो, जेमा फुट फुट के आलू डला गे बराबर तरीका के साथ। खिलाड़ी मन ह बारी बारी आही, नंबर हिसाब से अपन लूडो में से वो करही। जैसे मोर में आए हे 2 नंबर, ठीक है, त 1 अउ 2, दू ठन गुपचुप ला मैं खाहूं। अउ ट्विस्ट के बात ए हवय कि अतना में से कोई भी गुपचुप में ये कच्चा मिर्चा भराए रही, अतना कन मात्रा में, जैसे ये भरा गे। अरे बाबा! ऐसे मात्रा में कुछ कुछ जगह में गुपचुप में मिर्चा भराए रही। अउ काकर किस्मत में कौन सा ये मिर्चा वाला गुपचुप आथे अउ कौन सा गुपचुप आथे, तेला जाने बर आप मन ये वीडियो ला पूरा देखो। तो चलो वीडियो ला शुरुआत करथन। देखो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि कति कति मिर्चा भराए हे। ये दे दीपिका मिर्चा भरत भाई, सूखा मिर्चा भरत, पीसी मिर्चा वाला। हमर महतारी कहात कि रो डरहू खावत ला। भर के एक चम्मच से मिर्चा। अउ संगवारी हो, सबले आखिरी वाला गुपचुप में हमन अलकरहज चकन मिर्चा डालत हन, पूरा पूरा एक चम्मच। देखथन ओ हा काकर किस्मत में आथे तेला। कम डाल देथन थोड़ा, हमरे घर के आदमी मन हरे। त अभी आप मन देख सकत हो, मैं ज्यादा ज्यादा डालत हूँ, देख हमर कका पूरी धर ले हवय। एकरे माही लगत मोला सब। ओहो भाई। पीसी मिर्चा, कच्चा मिर्चा, पीसी मिर्चा, कच्चा मिर्चा, कच्चा मिर्चा, पीसी मिर्चा, ऊपर पीसी मिर्चा लास्ट। अउ सबला ज्यादा पीसी मिर्चा डलाए आखिरी वाला में, त ये आखिरी वाला कोन खाथे, चलो देखथन। बारी बारी लाइन से आही। अउ कोन ह सबला पहली आही, तेकर बर मैं खतरा दिमाग लगा हूँ, चिट फंड कंपनी खोल के रखता मैं अपन जिंदगी में। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। ए दीपक, कैसे लागत तोला चैलेंज वीडियो हमर मन के नवाज? चैलेंज वीडियो तो अच्छा लागत है, लेकिन तोर मिर्ची डाले देख के डर लागत है। नाक डाल ला चीची निकलही अउ कुछ नहीं, अउ दूसरइया दिन काली डुहर हगहू तब आगी फेंकहू। देखथन काकर में काकर नंबर आथे, चल पकड़ ना। त अभी पहला नंबर में है संगवारी हो हमर कका के टुरा खद्दू। पेटला कोनो मत कहो, पेट भले निकल गे, बाकी कहना कोनो नहीं है पेटला करके, ठीक है। त चल खद्दू, पहला नंबर में ते डाइस ला घुमा। चल देखथन हमर कका के टुरा किस्मत। पहला कनवा, ओ भाई दीपिका के है, धड़कन बढ़ गे काबर कि सीधा तीसरा नंबर में हवय कच्चा मिर्चा। चलो देखथन, चल खद्दू, पहला नंबर एक के ठन खाही खद्दू ना, दोबारा नहीं मिले। चल भारी अच्छा किस्मत हवय कि हमर कका के टुरा खद्दू नाचत जावत हवय। त अभी दूसरा नंबर में संगवारी हो हमर कका के टुरी आ हवय, जे काफी खतरा में हवय। एती आ, एती आ, तीर में आ। पहला अउ दूसरा, तीसरा नंबर में अगर एकर गलती से भी 2 आगे त एला खाए लागही कच्चा मिर्चा वाला गुपचुप। बड़े खतरनाक लोग हैं। देखथन का आथे एकर में। 4, मतलब एला लागही पूरा के पूरा चार ठन गुपचुप ला खाए बर। देखथन का होथे एकर हाल। एती देखो मिर्चा वाला गुपचुप तको है ना एकर किस्मत में। फंस गया सीएम। पहली ए लाइन से जाही, ठीक है, ओकर बाद फिर ए लाइन से ऐसे चालू होही, फिर ए लाइन से ऐसे लाइन लाइन से चालू होवत आही, ठीक है। अउ ज्यादा चिप्पुर होही के हमन पानी के व्यवस्था तको करे हमन संगवारी हो। ले दीपा देखथन, देना यार एकर। दू ठन ल बड़ा आराम से खा लिस हमर कका के टुरी दीपिका। अभी थोड़ा सा रुको आप मन, बहुत मजा आही आप मन ला जब मिर्चा वाला खाही दीपिका। अब जो हमर कका के टुरी दीपिका किस्मत में आने वाला है, वो हरय कच्चा मिर्चा वाला गुपचुप। कैसे लागत? डर लागत। बस, हवा निकल गई। अक्सर रहिथे, या लाइन गोल हो गे। त संगवारी हो, एकदम अच्छा बेरा, जतना बेर हमर कका के टुरी मिर्चा खाने वाला रहिस, ओतनेच बेरा लाइन गोल हो गे, जो कि हमर गांव में एकदम आम बात हरे। वो बात अलग है, एकर बर सरकार ला बिल्कुल हमन दोष देबो। ला ला ला, पूरा पानी भर ले मस्त। देखथन भाई। मिर्चा लील दिस भाई, मिर्चा लील दिस हे। हाँ। कैसे, कैसे ये जगह राख बोल। अब रिएक्शन करे के चालू होवत हवय। कैसे लागत? करा चिपकू लागत। अउ लेबे चैलेंज में भाग? नहीं, नहीं। त अभी तीसरा नंबर में हमर खबड़ा भाई छोटू हवय, जेला आप मन सबो जना खाए के रूप में दानव मानथव। मैं खुद मानथव, काबर कि ओकरे सेती तेकर नाम रखे हूं। त चल खबड़ा भाई छोटू, घुमा दे लूडो वाला के हे ला, डाइस ला। 2 नंबर आए ओकर में। अउ आओ मैं आप मन ला दिखात हूं कि एकर किस्मत में का हवय। वहां ते स्पेशल मिर्चा, ये प्याज डालत हे, एक अउ दू, एकर में एक ठन में पीसी मिर्चा निकले संगवारी हो। देखथन एकर कैसे लागथे ला। पहली पीसी मिर्चा वाला खात भाई, पूरा पोर दे हे। कैसे लागत? भाई, एला फिर से कुछ नहीं होइस, अतना मिर्चा खाए के बावजूद। अभी चौथा नंबर में आए हे गुपचुप खाए बर हमर चोरहा संगवारी हे। कैसे लागत सर? मस्त। ये हम मिर्चा खाही, देखथन। ओ, 4 नंबर निकले हवय, एकर मतलब है कि यहू पीसी मिर्चा खाही। चल मित्र खा। पहली ये, यहू पीसी मिर्चा पहली खावत हवय छोटू असन। दादा देखथन रे भाई। हाँ, मोर तो कतनो नंबर में आए, मिर्चा खाना अच्छे मोला। ये ले। यो पांचवा नंबर में मोर खुद पारी हरे, अउ जैसे अगर मन के हमर छह जन के पारी खतम हो जाई, त लाइन से फिर से चालू होई हमर कका टुरा से। खाना अच्छे मोला। कनवा, भाई काश ये नहीं रहतिस। आप मन देख सकत हो, मोर किस्मत में निकले कच्चा वाला मिर्चा। बस, बस। हाँ भाई, कैसी लगी? अभी छठवां नंबर में हवय हमर महतारी। छे! एकर मतलब हे हमर माँ ला सबला ज्यादा वाला मिर्चा खाए लागी। अरे बाप रे। अउ उपराहा में पुरौनी में पीसी मिर्चा घलो खाए लागी। ज्यादा छे चुप खाए मिलत अच्छा। अभी लाइन आ गया हवय त हमन ह अंदर में आ गए हवन, मस्त वाला सीन में। चल माँ, चालू कर मिर्चा खाए के। सबले ज्यादा कच्चा मिर्चा वाला गुपचुप ला हमर महतारी खात, देखथन ओकर का हाल होथे। देखते हैं ये। ला, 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 मुंह तो बउला ना रे। हाँ, हाँ, देखथन, मिर्चा वाला खात हमर महतारी, पीसी मिर्चा वाला। जाकर खा ले, नाक डाल ला, चीची निकलत हमर माँ के खावत ला। ये ले, अभी हमर महतारी मुंह भरभराइस का तो शक्कर ला धरे वहा दे। त अभी हमन राउंड 2 चलत हवय संगवारी हो, जेमा आए हवय हमर कका टुरा, जे सब ला पहली रिहिस हवय। अब एकर किस्मत में अगर कच्चा मिर्चा आ सकथे, अगर ये तीन ले जीता। चल खद्दू। कनवा फिर से बाज गे भाई। ये भाई खतरनाक किस्मत हे ना एकर। बस गुपचुप खात अउ निकलत जावत हे। अब अगला नंबर में हमर कका टुरी, देखथन ओकर किस्मत में का कच्चा मिर्चा आथे। हाँ, जरूर आ गे हवय। पाँच यहाँ, चल, यहाँ। यार भाई, एक, दो, तीन, तीन ठन मिर्चा वाला खाही हमर दीपिका। पहली पीसी मिर्चा खात ना दीपिका। अउ आखिरी वाला में जेमा सबला ज्यादा पीसी मिर्चा कोन? पीसी मिर्चा ला खा डरिस दीपा। अउ आखिरी में सबला ज्यादा पीसी मिर्चा डला हवय, तेला कोन खाही, काकर किस्मत में आही, तेला जाने बर आप मन वीडियो ल देखते रहो पूरा आखिरी तक। देखो कतना भर भर के मिर्चा डला हवय संगवारी हो। हैं? चिपकू लागल। खा, खा, अभी तोर किस्मत में दू ठन अउ कच्चा मिर्चा वाला हे। ए भगवान, क्या एकरे के नमक वाला त एक मिर्चा वाला हे भाई, कच्चा मिर्चा। पांचवा नंबर में तीसरा कच्चा, चौथा नंबर के कच्चा मिर्चा खा दीपा ह। ले। अब फिर से मैदान में हमर खबड़ा भाई छोटू आ गे हवय, देखथन एकर किस्मत में का निकलथे। चल छोटू, दबा बल्लू, दो। मैं एती देखात हूँ आप मन ला, हाल काकर खराब हे, दीपिका के, जे चिपकुरात हे ले। अब्बड़ चिपकू लागत। जे ए नाम से परेशान हे कि मात्र एला मात्र दू दू ठन बस गुपचुप खाए बर मिलत करके ना रे। खद्दू ला भी एक ठन मिले। अरे भाई। फर्क नहीं पड़त एला तो। कोई फर्क नहीं पड़त भाई। मैं आप मन ला एक ठन बात बतात हूँ, हमर खबड़ा बैच ऐसे के खिचकत खिचकत जावत हवय मिर्चा खाए के बाद। चल दुष्यंत घुमा। दो। एकरो मा हे मिर्चा, लेकिन एकदम कम वाला मिर्चा। ए, भर के खा। ए ले। चलो देखथन का होथे तेला। जय भगवान। कनवा। तीन आए थे, तीन बस। कनवा भगवान, कनवा। कनवा, भाई, कनवा बस आ भाई, वो कुछ तो खाए बर दे यार। चलो पहला मिर्चा ज्यादा नहीं खा भाई। बाप रे, बड़े जन। शक्कर कहाँ हे? आओ देखथन संगवारी, हमर महतारी के फिर से का निकलथे। छह फिर से। हमर माँ फिर छह लेवत भाई, ये लूडो खेलत रहे तैसे। बाकी माँ, ये बारी खुशी के बात हे, पूछ काबर, तोला ना एके ठन मात्र पीसी मिर्चा खाए ल मिली, बाकी तोला छह ठन गुपचुप खाए ल मिलत। चल भगा भगा। मैं खा लूँ, मोला बताबे ले। देखथन ए आखिरी में जो सबसे ज्यादा मिर्चा वाला हे, ओला कोन खाथे तेला, ओला देखे के शौक हे मोला। ए मिर्चा वाला खा, मिर्चा वाला खाए के पारी आ गे फिर से। ए ठन हमर माँ के किस्मत में रहिस हवय, त वो थोड़ा ज्यादा नहीं खा सकूँ, आज जान, त मैं खा लेता हूँ। कनवा बस बचा सकथे, तोर साथी हे। तिया, ए बार तो खाए चला लागी कच्चा मिर्चा। चा खा, खा एला पहली। एकर पेट तो निकलत हो, बात अलग हे, ज्यादा पेट ला हो गे खा खा के। खाना पूरा कच्चा मिर्चा वाला खाए ना। रुक, अभी रुक जा, थामा दुख करे के बैठाबो एला। तीसरा गुपचुप तको निपटा दिस हे। का हो गे? का हो गे? लागत हे। का? का चाहिए? मुंह खोल। का चाहिए? अरे कुछ नहीं है, कुछ नहीं है, कुछ नहीं है, कुछ नहीं है। हाँ, अब चिपकू लागिस ओला दौड़त हे। दीपक आए, हाँ। नहीं, नहीं, हाँ, नहीं, नहीं। पाँच चार ठन आ जाही दा। दीपिका के हालत खराब हो गे हे, त देख ले, एती आ, एती आ, चला दीपा। अब फिर से दीपिका आ गे हवय, जो सबसे ज्यादा कच्चा वाला मिर्चा अउ पीसी वाला मिर्चा गुपचुप खावय। देखथन ए बारी एकर किस्मत में का निकलथे। का सबला ज्यादा मिर्चा भरा वाला गुपचुप ला इही खाही? किस्मत के चलो देखथन, देखथन किस्मत एकर डहान कहाँ पलटथे। हे भगवान, कनवा, कनवा, कनवा। छे, गए। एकर मतलब हे कि पूरा दीपिका ही सब मिर्चा ल खाही। नहीं। नहीं, कहाँ चार अंक वाले? हाँ। एक बार ये 40 हवय, वहू मा दीपिका चार निकलिस, मतलब ते खा ले बहिनी। नहीं भाई। मैं तोर मदद कर सकता हूँ। ये जो ये वाला गुपचुप वाला मैं खा देता हूँ। कैसा लगा मेरा मजाक? त आखिरी वाला सबसे चिप्पुर वाला मिर्चा ल हमर कका के टुरी दीपिका खाही, देखथन एकर का हाल होथे। तीन ठन हे। तीनों कच्चा मिर्चा वाला हे? भाई, तीनों मिर्चा वाला हे एकर। तीनों मिर्चा वाला हे भाई। पीसी मिर्चा, एक तो कच्चा मिर्चा। गए। आज के विनर हरे दीपिका जंघेल। चल बहिनी खा। घर में लागथे गारी खाहूं लग गया। पता चलत काली दीपिका ल पूरा झारत हवय। देखथन दीपिका सबसे ज्यादा वाला मिर्चा ल खा का रिएक्ट करथे। फिलहाल तो एकर हालत ऐसे भी खराब हे, बाकी ये वाला म देखथन। वाह, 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 काबर झर्रावत हस? मोर मुंह कान पूरा मिर्चा मिर्चा परपरावत। अभी अउ परपराही, सबला ज्यादा मिर्चा वाला ल तिही खात हस। चलो। हे भगवान, बचा देना। हे दादा। वाह, वाह, निकालत कहाँ से हे? नहीं देवय। निकला नहीं। चल, चल, खा। खा दीपक, खा। वाह। भारत माँ। गए, गए, एकर हालत पूरा खराब है भाई। अउ चैलेंज वीडियो बनाबे। नाक डाहर ले खऊ निकलत हे, देख तो। दीपिका के नाक डाहर ले चीची निकल गे, तेला साफी में पोंछ पोंछ के सना दे पूरा। गए दीपा। मैच में बांधे घर में भाई। पानी तो नहीं है, सिरा गे ओमा के। खट्टा पानी पी, खट्टा पानी। खट्टा पानी पियो, काटते। गए भाई, दीपिका पूरा हालत खराब। चिपुल लागथे, पानी पीबे त चिपुल लागथे। आंसू मांसू। आंसू आंसू आगे करना रोड है सब। गए। मुंह लाल हो गया होगा पूरा, देख। पूरा मुंह लाल हो गया, आप मन देख सकत हो। बिचारी भले थोड़ा सा करिया, बाकी एकर मुंह लाल हो गया। देखा एकर पूरा आँखी डाहर आंसू निकलत, आँखी डबडबा गे एकर पूरा। उम्मीद करत हूँ संगवारी हो, आप मन ये वाला मिर्चा खाओ, गुपचुप में मिर्चा खाए वाला चैलेंज वीडियो ला भारी एंजॉय करे हो। अउ वीडियो बने लागिस होही त लाइक के बटन ला काय करना है दीपा? भुला गया, रुके। एक भुला के मिर्चा खा के, बाकी आप मन लाइक के बटन ला छू दू अउ हमर नवा यूट्यूब चैनल हरे त सब्सक्राइब जरूर कर दू अउ कमेंट करके जरूर बताओ कि हमन ला कौन सा चैलेंज वीडियो बनाना चाहिए। मिलथन दूसरे वीडियो पर, तब तक बर टाटा। ला तीर में।